यल खपिन्छेया मंकाः चपाः छेँया उलेज्या जूगु दु। खपिन्छे टोल सुधार समितियागु ज्याझ्वलय् मंकाः चपाः छेँया उलेज्या प्रतिनिधि सभाया दुजः प्रेम महर्जनं यानादीगु खः। आसमान महर्जनपाखें सुकुन्दा कयादिल। आः सुकुन्दा 500त लंगय् लोकतान्त्रिक गणतन्त्र नेपाःया यल क्षेत्र नम्बर 2 या सभासद हनेबहःम्ह प्रेमबहादुर महर्जनजुयात दबुलिइ च्वंगु त्वाःदेवालय् मत चाकाः दीप प्रज्वलन यानाः उद्घाटन यानादीत इनाप यानाच्वना। वय्कलं खपिन्छे त्वाःया दुगु शिलालेख। खपिन्छे मंकाः चपाः छेँ। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया दुजः प्रेम महर्जन लगायतं चपाः छेँया महत्वयात कयाः न्ववानादीगु खः। ज्याझ्वलय् मंकाः चपाः छेँया पुनर्निर्माण यायेत ग्वाहालि याःपिन्त सम्मान नं याःगु खः। धार्मिक सांस्कृतिक महत्व दुगु परम्परा न्ह्याकेत, मौलिक परम्परा न्ह्याकेत थाय्‌या अभावया कारणं झीसं